सगळ्यांक तुमकां देव बरो दीस हांव येता। हांव क्रिस्टोफर डायस, गांवांत वेळ्ळी, कोंकणी उलोय लंडन फुलोय आवाज कम्युनिटी रेडिओ साउथ हॅम्पटन UK तुमच्या मुखार दवरता गोंयच्या साहेबाचे कांतार। कांताराचें नांव जावन आसा सान फ्रांसीस शावेरा। सुरू करता गोंयच्या साहेबाचे कांतार सान फ्रांसीस शावेरा। सान फ्रांसीस शावेरा व्हडा कोरा राती सामच्याच मोगान लासलेल्या बेसांव घाल सायबा शारार आमच्या सांबाळून सोदां घाल गोपान तुज्या बेसांव घाल सायबा शारार आमच्या सांबाळून सोदां घाल गोपान तुज्या बेपरवा करून या संसाराची देवाची तुवें केली चाकरी आमी सोमेस मागतां मोजो तुजी करताय म्हूण मिलाग्रीत आमी सोमेस मागतां मोजो तुजी करताय म्हूण मिलाग्रीत आयजांनी सोदांच आमचे खातीर विनोती करतू देवा लागी जेजू सारकी जावन जिवीत आमचे आमी पावो सोर तुजे सोशी जेजू सारकी जावन जिवीत आमचे आमी पावो सोर तुजे सोरशी देव बरें करूं। कोंकणी उलोय लंडन फुलोय।